बारी वाले भैया लोग तो जब बोल रही बनी जा तनी एक बार ओह बाबा खाती आ चाहे जितना भक्त ए प्रांगण में जुटल बनी जा हमरा समय जयकारा लगाए बोले बोले बाबा शंकरनाथ की। हाँ अब तनी दिल के सुकून मिले। आज मंगल के मोहे जाती है देवघर मंगल के मोहे जाती है देवघर पेन के गेरुआ सारी सजनवा हमरो के बोलमवा हमरो के सजनवा हमरो के धराई दो पटना से कोनो गाड़ी बोलमवा हमरो के धराई दो पटना से कोनो गाड़ी। ओहो अरे जी आगे के भाव और हमें जा हमरा के ज्यादा लोग जानेला बहुत सारा आशीर्वाद चाची लोग के तरफ से आशीर्वाद के कामना रही। पिछला सावन बीत गइल ना जाए देलो हमरा के अब की बात न मानब सैया कहतानी तहरा से पिछला सावन बीत गइल ना जाए देलो हमरा। भैया चलते रहे मीठा मीठा तनी सा माइक के लेवल बढ़ा दिए। आई पति लोग के बुराई होता तो वही से हमेशा खराब है। पिछला सावन बीत गइल ना जाए देलो हमरा के अब की बात न मानब सैया कहतानी तहरा से भुवन के भौजी जाती है देवघर भुवन के भौजी जाती है देवघर बेच के भुवरी पारी। हमनी के डाक कवरिया वाले भाई लोग बात तनी रउआ लोग एक बार डांस करके बताई जा काहे कि जा लोग तो बैठल बानी जा लेकिन ई जौन मंच होता ई रउए लोग खाती होता तो एक बार डांस करके गीत के आनंद लीजिए कि भुवन के भौजी जाती है देवघर भुवन के भौजी जाती है देवघर बेच के भुवरी पारी। सजनवा हमरो के बोलमवा हमरो सजनवा हमरो के धराई दो पटना से कोनो गाड़ी बोलमवा सच बोली तो डांस करे ना आवे, लेकिन कुछ कुछ जब गीत गावे नी आ गीत के भाव से जो निकल जाला आगे के भाव
चाहब एक बार भाव करे के बाबा भेरी जोई में कोनो दिल में सरधा पार बा भोले बाबा के ही दया से नूरा सोजल हमार बा ताली बजा के शुरुआत।